गजब। ये। चुप ना बे, मैं चिल्लात हूँ। हाँ गजब, कोन गजब? अरे, आवा सगा, आवा, जोहार, जोहार, जोहार। अरे हाँ, हाँ, सगा, सगा, जोहार, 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 जोहार। बैठो, बैठो, बैठो। जोहार, जोहार, बैठो। हाँ, हाँ, बैठा थन, बैठा थन। आ भाई, ए पर बैठ, ए पर बैठ रे। आ भाई, बैठ रे, बैठ, बैठ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? आवा, आवा, बैठो, बैठो। कसन आना होइस सगा? हाँ, तो हमला आना ऐसे होइस कि सगा, ये तुम बाबू हरे, मोर एक छोटे हरे। ठीक है। तुम्हर एक नोनी ल देख पारे रहिस हे, त मन आ गे। त आके हमला बताइस, त चलो भाई, हमन भी नोनी ल देख लेथन कथन। अब आजकल के लइका मन तो जानथो, अपन अपन मन वाला हरे। ठीक है, समझ गया। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। त नोनी ल एक कनी बुला देतेव, त हमर एक भाई ह देख लेतिस। ये दोगला आदमी है। एक मिनट, मैं नोनी ल बुला लेता हूँ। हाँ, हाँ, बुला दो, बुला दो। ए नोनी, आ तो रे, सगा मन आए रे। अब तू गया बेटा, अब तू गया देख। जल्दी आ रे बेटे। वाह, क्या सीन है। काय बाबू? हाँ, तो ए हरे बाबू, हमर मन के नोनी। यार, लड़की मोला पसंद है। अरे रुक ना, दिखवावे का सगा मन देखत हे होते। अबे साले। ये बाबू ला नोनी ह तो पसंद हावे, जब हमला भी मन आथे, त बताओ ना का नोनी ह काय काय करथे, काय काय पढ़े लिखे, एकर कुछ खूबी थोड़ा बताओ। अच्छा। मैं तुमला साफ बतात हूँ तुमला, झूठ नहीं कहूँ सगा। नोनी ज्यादा पढ़े लिखे नहीं है, काम बूता बने करथे, खाना मस्त बनाथे। चल झूठा। हाँ। संस्कार। बैगन। संस्कार पूरा कूट कूट के भरे में, इतना संस्कारी है, पूरा पारा में पूछ लूँ। हाँ, हाँ। एकर संस्कार के बारे में पूरा चर्चा चलत है। तो दिखत हे, संस्कार तो छलकत हे का पूरा। हाँ, अलग पता चलत हे संस्कार। पूछू बाबू सन ते पूछ लो। मैं हा बाबू से ज्यादा पूछा पाछी नहीं करो ने। बाबू ह नोनी सन कुछ पूछा पाछी करही ते देखो। हाय हाय। नहीं पूछो ने, ले ठीक है ता। त फिर बाबू हा काय काय बात करही ते नोनी सन ते मला करन दो भाई अब। ले बाबू करबे त कर। अरे मैं क्या बताऊं मैं? पूछ, पूछ ले बाबू, का पूछबे ते? पूछो? हाँ, पूछ ले, का पूछना चाहत हस ते पूछ ले। अब ज्यादा कुछ तो नहीं पूछूंगा। पूछ ले झंडा रा। कौन सी कलर की चड्डी पहने हो? यार, लेकिन लड़की मोला पसंद है का? भाग चलो, चल। मार खवा था संविधान, लड़की पसंद है। चल।